में माहीगिरनि जो आलमी ॾींहुं मल्हायो पियो वञे। अहिड़ी तरह पाकिस्तान फिशर फोक फोरम तरफ़ां इब्राहिम हैदरी समुंड किनारे मोटाणी जेटीअ ते माहीगिरनि जो आलमी ॾियारण जे जलसे आम थी रहियो आहे, जंहिंमें वॾी तइदाद में कराची जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां समुंड जे किनारनि तां जेटियुनि तां ॻोठनि मां औरतूं ऐं मर्द वॾी तइदाद में हिते गॾु थिया आहिनि। हिते अॼु माहीगिरनि जे हवाले सां ॻाल्हि ॿोल थींदी, उनजे उसूलनि जे हवाले सां ॻाल्हि ॿोल थींदी। हिते सिविल सोसाइटी, हिते मुख़्तलिफ़ चूंडियल नुमाइंदनि ऐं मुख़्तलिफ़ माण्हुनि हिते शिरकत कई आहे। इन सिलसिले में अचो त उन सां ॻाल्हि ॿोल करियूं त माहीगिरनि जा कहिड़ा मसइला आहिनि ऐं इन सिलसिले में हू कहिड़ी जिदोजहद करे रहिया आहिनि। पाकिस्तान के हवाले से जेकर ॻाल्हि कयूं ख़ासि तौर ते सिंध ते त मोहण जा तमामु घणा मसइला आहिनि। मिसाल तौर हिन वक़्तु क़ैदी माहीगीरनि जो मसइलो आहे। जेके माण्हू इंडिया जे क़ैद में वञनि था उहे साल साल जेको सो उते पिया आहिनि जेलनि में, उन्हनि जी फैमिलीज़ खे तकलीफ़ूं आहिनि। उन्हनि खे ख़बर न आहे त असांजा वर कॾहिं छुटंदा या असांजा भाउर कॾहिं आज़ादु थींदा। उन खां पोइ सरकार उन्हनि जी का बि माली मदद कोन थी करे, एसी ताईं जो उन्हनि जी का सार संभाल राशन जे मद में बि नथी लहे। हिकिड़ो मसइलो। ॿियो मसइलो इहो आहे त फिशरीज़ जी का पॉलिसी कोन्हे। हींअर बि तव्हां ॾिसो त मच्छीअ जा अघ सफ़ा घटि थी विया आहिनि। हाणे उनजो कारण इहो आहे त वफ़ाक़ी सरकार सोयाबीन घुराई आहे चाइना खां। हाणे जॾहिं अहिड़ियूं शयूं तव्हां उतां घुराईंदव त हिते असांजी जेका ओरिजिनल इम्पोर्ट आहे, जेका प्रोटीन वारी शइ आहे, उहा थींदी कोन। ॿियो मसइलो इहो आहे। उन सां गॾु ठेकेदारी निज़ाम जेको सिंध मां ख़तमु थियो, सरकारी अंगनि अखरनि में त ख़तमु थियो, पर अञा बि केतिरनि ई ढंढुनि ते वॾेरा ऐं बासर क़ाबिज़ आहिनि। ज़ाहिर आहे उन्हनि खे हुकूमती आशीर्वाद आहे या हुकूमती धुरनि सां उहे लाॻापियल आहिनि। टियों वॾो मसइलो असांजो इहो आहे। उन खां अलावा क्लाइमेट चेंज जे करे तमामु घणा मसइला असां वटि आया आहिनि त मसइला रोज़ बरोज़ वधनि पिया। कुझु हल बि थियनि था। ईअं न आहे त को आवाज़ करण सां ई इहे जेके मसइला आहिनि उहे पंहिंजो हल बि थिया आहिनि ऐं वॾी जिदोजहदूं बि थियूं आहिनि। उन में अवां दोस्तनि जो बि तमामु घणो साथ रहियो आहे, बल्कि असीं त सम्झूं था त अवां उन जिदोजहद जा हिसा रहिया आहियो। पर अञा सूदो जेको मसइला आहिनि उहे मुकमल तरह सां त हल न थिया आहिनि। इंसानी बुनियादी जेके इंसानी हक़ आहिनि उहे बि माहीगीरनि खे अञा न मिलिया आहिनि। पीअण जे पाणी जी सहूलियत कोन्हे। कराची जहिड़ो एॾो वॾो शहर आहे, उनजो सॼो जेको सीवरेज जो पाणी आहे अनट्रीटेड जेको आहे सो उहो वञे पियो। ओवर फिशिंग आहे। उन खां अलावा कतरे जार जो इस्तेमालु आहे। इहे अहिड़ा मसइला आहिनि जेके ॾींहों ॾींहों वधनि पिया ऐं माहीगीरनि जे लाइ दुनिया वञे थी सोढ़ी थींदी। बाक़ी माण्हुनि जे लाइ दुनिया ग्लोबल विलेज थी वई आहे, पर असांजे माहीगीर लाइ जेका दुनिया आहे उहा अज़ाब बणिजी वई। जहाँ तक माहीगीरों के आलमी दिन का ताल्लुक़ है, तो जैसे कि हर तरह के तबके के लोग अपना कोई ना कोई आलमी दिन मनाते हैं, तो माहीगीर भी अपना आलमी दिन मना रहे हैं। और वो इसलिए मना रहे हैं कि एक तो ये है कि माहीगीरों के अगर आप देखें ना, तो जो छोटा माहीगीर है उसके तो कोई भी मसला अब तक हल नहीं हुआ। गवर्नमेंट ने कोई कानून भी बनाए, पॉलिसीज़ भी बनाई, लेकिन कोई ऐसी पॉलिसी नहीं है कि आज तक माहीगीरों के जिसके मसाइल के हो बड़ी जामे तरीके से जिसमें बात की गई हो और जिस पे हल के लिए कोई कानून बनाया गया हो। और आज तक जो है वो माहीगीरों को ज़्यादातर जो है वो नज़रअंदाज किया जाता रहा है। और ख़ास तौर पे जब से गवर्नमेंट ने फिर इनको डीप सी माइनिंग की वो, और उसके बाद जो है वो फिशिंग की इजाज़त दे दी बड़ी बड़ी कंपनियों को, उसके बाद से तो माहीगीर और ज़्यादा मसाइल का शिकार हो गए, क्योंकि वो सारी मछली तो वो जाल में पकड़ के ले जाते हैं। तो जब छोटा माहीगीर जाता है तो समंदर में कुछ नहीं बचता उसके लिए। और ये जो फिशिंग है जो ये बड़ी बड़ी लॉन्चेस के ज़रिए करते हैं, और इसका सबसे बड़ा नुकसान ये है कि वो छोटी मछलियाँ जो हैं वो बच्चे तक में जाल में ले जाते हैं, और पीछे जो है वो मछली की दोबारा जो रिप्रोडक्शन है उस पर बहुत ज़्यादा असर पड़ रहा है। तो जिसकी वजह से माहीगीर बहुत ज़्यादा मसाइल का शिकार है। उसके अलावा जो है वो कानूनी तौर पे जो इंडिया पाकिस्तान के बॉर्डर के ऊपर माहीगीरों की गिरफ्तारी का मसला है वो अभी तक हल नहीं हो सका। उसके लिए दोनों मुल्कों को बैठ के बात करनी चाहिए और बात रखनी चाहिए। कई माहीगीर साल साल से इंडिया की जेलों में कैद हैं, कोई पाकिस्तान में कैद हैं, तो ये उनकी फैमिलीज पीछे जो है वो तो रोज़गार के लिए जाते हैं, वो कोई दहशतगर्द तो नहीं है जो पकड़ के उनको बिठा लिया जाता है। आप उनकी तफ्तीश करें, पता करें और उसके बाद उनको रिहा करें। वो और इस तरह के बहुत सारे मसाइल जो हैं जिसकी वजह से माहीगीरों की हालत दिन ब दिन अबतर होती जा रही है, और हुकूमत को इसके लिए कुछ जामे पॉलिसी बनाने की। माहीगीरी जो ॾींहुं आहे सॼी दुनिया में मल्हायो वेंदो आहे।
असांखे हिकु तरफ़ ख़ुशी हुजे थी त ॿिए तरफ़ ई ॾुख बि हूंदो आहे त असांजा जेका बि मसइला आहिनि उन्हनि मां काफ़ी मसइला जेका आहिनि बल्कि वधीक मसइला आहिनि अञा ताईं हल कोन थिया आहिनि। सभ खां वॾी जेकी चीज़ आहे उहा इहा त पाकिस्तान खे ठहे 76 साल खां मथे जो अरसो थी वियो पर अञा ताईं असांजी का माहीगीरीअ जी पॉलिसी जुड़ियल कोन्हे। अञा ताईं जेको आहे असांजे समुंड में जेको सॼे शहर जो गंद थो उछलायो वञे उन ते को कंट्रोल कोन्हे, उन लाइ कोई ट्रीटमेंट प्लांट कोन्हे। मैंग्रोव्स जी बेदड़ेक जेकी आहे कटिंग जारी आहे, को फॉरेस्ट डिपार्टमेंट जी ज़िम्मेदारी कोन्हे जो हुतां जेको आहे माण्हुनि खे रोके ऐं उन जी वाद वीच जे लाइ कोशिशूं वठे। सभ खां वॾी ॻाल्हि इहा त समुंड में जेको दरिया जो पाणी अचे थो तमामु घणो ज़रूरी आहे। उन जे न अचण जे करे क्लाइमेट चेंज जा असर जेका आहिनि उहे तमामु घणा वधीक आहिनि असांजे समुंड ते, असांजे माहौल ते, असांजे माहीगीरनि ते। इन जे अलावा समुंड जी जेकी इकोलॉजी आहे तंहिंजे लाइ मिठो पाणी ज़रूरी हूंदो आहे, मच्छीअ जे लाइ वधीक ज़रूरी आहे, असांजे मैंग्रोव्स जे लाइ तमामु घणो ज़रूरी आहे। तंहिंजे करे असांजा अॼु जा मुतालबा जेका आहिनि सो इहे आहिनि त जेको दरिया जो समुंड में जेको बहाव आहे, जेको कुदरती बहाव आहे उनखे बहाल कयो वञे ऐं जेका नुक़सानदा मनसूबा आहिनि जीअं कोल पावर प्लांट आहे ऐं हुननि जी वजह सां बि असांजे माहौल जो नुक़सानु पियो थिए, असांजे रोज़गार जो नुक़सानु पियो थिए त हुनखे जेको आहे से उनजे लाइ कोशिशूं कयूं वञनि, उनजे लाइ जेको आहे कंट्रोल कयो वञे, का पॉलिसियूं जोड़ी वञनि ऐं असांजे रोज़गार खे, असांजे माहौल खे तहफ़ुज़ ॾिनो वञे। अॼु जो असांजो भरपूर तरीक़े सां जेको मुतालबो आहे उहो ई आहे त सैकड़ों लोग जो हैं, हज़ारों लोग जो हैं वो भूखमरी का शिकार हो रहे हैं। अगर हम आते हैं इस साइड पे, सी साइड पे, यहाँ पर जिस तरीके से लाखों क्यूसेक पानी जो है, गंदा पानी बगैर ट्रीट किए समंदर में डाला जा रहा है, जिससे जो ज़मीन समंदर में रहने वाली मखलूक जो है वो मुतासर हो रही है और इनको शिकार के लिए दूर दराज जाना पड़ता है। अखराजात जो हैं वो बढ़ गए हैं, डीज़ल पेट्रोल हर चीज़ की कीमतें बढ़ गई हैं, और जो किश्तियों की और मटेरियल की हर चीज़ की, लेकिन प्रॉफिट कम हो गया है। बजाय इसके कि जो चीज़ों की कीमत बढ़े तो इनका प्रॉफिट बढ़ना चाहिए था, इनको भी रोज़गार, लेकिन वो बंद हो रहा है। दूसरा ये कि ये जो हमारी हुकूमतें हैं, और ख़ास तौर पर मैं बात करूँगा कि वो लोग जो यहाँ पर असल में हुक्मरान हैं, वो यहाँ पर जैसे मुख्तलिफ़ किस्म के जज़ायर जो हैं छोटे छोटे, उन पर कब्ज़ा करने के लिए अपने हाथ पांव मार रहे हैं। इससे पहले भी कोशिश की जिससे इन्होंने मछेरों ने अपनी जदोजहद से उनको रोका, उसमें हम भी इनके साथ शरीक रहे, लेकिन अब फिर हमें पता है कि वो अब फिर यही कोशिश कर रहे हैं। अगर वो इस तरह कब्ज़ा कर लेते हैं तो फिर अखराजात और ज़्यादा बढ़ जाएंगे, क्योंकि उनको एक लंबा चक्कर लगा के समंदर में जाना पड़ेगा, शॉर्टकट के एक लंबा चक्कर लगा के अपने जगहों पे जाना पड़ेगा जहाँ शिकार मिलता है और शिकार होता है। जो सारी तकलीफ़ें हैं जिसको ह्यूमन राइट्स कमीशन ऑफ पाकिस्तान इनके साथ हमेशा खड़ी है, खड़ी थी और खड़ी रहेगी और लड़ती रहेगी। जेका माहीगीर समुंड में ॿाहिरि वञनि था उनखे एजेंसी जे पारां तंग कयो वञे थो, रोकियो वञे थो। असां चाहियूं था त कस्टम जेकी पीसी वठे थी इन जो कंहिं क़िस्म जो जवाज़ कोन्हे, हीअ जेका उन जी गुंडागर्दी आहे इहा बंदि थियणु खपे। ॿियो असांजा जेका नंढा माहीगीर आहिनि, जेका असांजी कराची जी पट्टी आहे 129 किलोमीटर मुबारक ॻोठ खां वठी कासमपुर ताईं, उहा गटर जे केमिकल आमेज़ पाणीअ मां जेकी आहे सो बिल्कुलु तबाह थी चुकी आहे ऐं 5 किलोमीटर जे गहराई जे एरिया में मच्छी उतां हिजरत करे विया ऐं असांजा जेका नंढा ऐं ग़रीब गातू आहिनि मच्छीअ वारा जेके इते फिशिंग कनि था, उन जे इन नुक़सान जो इज़ालो केरु कंदो? आया ए फैक्ट्री वारा कंदा, गवर्नमेंट वठी ॾींदी? जॾहिं त दुनिया में रवाज आहे त पंहिंजो पाणी ट्रीट करे तंहिं खां पोइ समुंड में छॾियो। असां वटि सॼो गंद जेको आहे सो बग़ैर ट्रीट कजे समुंड में वञे पियो, न उन ते हुकूमती इदारा जेके आहिनि सो एक्शन वठनि था, इन करे असांजा माहीगीर जेके आहिनि तबाह थींदी आहे। असांजी इहा डिमांड आहे अॼु 21 नवंबर जे हवाले सां त गवर्नमेंट असांजे हिन जैन मसइले खे हल करे। जे आलमी ॾियारे जे हवाले सां मुनक़िद कयल जलसे में अॻुवाणनि ऐं सिविल सोसाइटी नुमाइंदनि तक़रीरूं कंदे ऐं असां सां ॻाल्हाईंदे चयो आहे त मुहाण जा मसइला तमामु घणा आहिनि, उन जे हल जे लाइ अञा ताईं रियासतनि के बि कोशिशूं न वरितियूं आहिनि।
हिननि जो इहो बि चवणु हुयो त समुंड जेके दरिया आहिनि ढंढूं आहिनि उन्हनि ते बि जेको आहे तो बासर माण्हुनि जा कब्ज़ा आहिनि, अञा ताईं मुआहिगिरनि खे मच्छी नथी मारणु ॾिनी वञे। हिननि इहो बि चयो त तिमर जा बेला जेके उहे वढिया पिया वञनि, क़ैदी माहिगिरनि जो मसइलो अञा ताईं हल नथी सघियो, आलूदगी अञा जीअं तो जी मौजूदु आहे। त हिननि मुतालबो कयो त सिंध हुकूमत खे वफ़ाक़ी हुकूमत खे मुहाण जे भलाई लाइ को पैकेज ॾियणु खपे ऐं का अहिड़ी पॉलिसी जोड़णु खपे जंहिंमें हिननि जो गुज़र जा वसीला तहफ़ुज़ थी सघनि। सामी मेमण, वॉइस ऑफ सिंध, लंडन, मलीर।